लइका लोग मन ये परंपरा नंदावत देखत हे, ओमन ला पता नहीं है ठाकुर देव का हरे, शीतला माता मंदिर में कभू गए नहीं है लइका मन, तो एक बार जाओ। अउ जेन छत्तीसगढ़िया मन के अभी दुर्दशा हे, ओहा एकरेच सेती हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और आज प्रभात टाकीज में पूरा छत्तीसगढ़िया क्रांति सेना के परिवार पहुंचे हे। लकर धकर तड़फड़ स्वागत है आप मन के सब्बो परिवार के। धन्यवाद आप मन ला। अउ आज हमन ह जम्मो परिवार सहित आए हन जय शीतला मैया रहा, देखे रहा, बर। मैं तो पूछूं ना वो कि आप मन देखे आए हो। जी, संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के पावन धरती मा जय माँ शीतला मैया लगे हे। घरों घर के कहानी, गांव गांव के कहानी। तो हमर दीदी बताही कि मुख्य संदेश का है पिक्चर ला लेके, बताओ दीदी। बहुत सुंदर संदेश है। हमर जो भाई मन है जय माँ शीतला लेके आए, जय शीतला माता ला, इतना सुंदर गांव के जो हमर एकता सुनता सलाह जेला लेके आए हैं। और हमर गांव में जैसन कि शीतला दाई है गांव ला शीतल ठंडा करके एक सूत्र में बांध के रखे रहथे परिवार ला और विपत्ति से बचाथे गांव ला, गांव के लोग लइका मन ला। ऐसन शीतला माता के कहानी ला लेके आए हैं। तो हमन जम्मो परिवार डहार ले बहुत बहुत धन्यवाद कबो भाई, काबर कि हमर गांव गांव के लइका लोग मन ये परंपरा नंदावत देखत हे, ओमन ला पता नहीं है ठाकुर देव का हरे, शीतला माता मंदिर में कभू गए नहीं है लइका मन, तो एक बार जाओ और महतारी के दर्शन करो और अपन जीवन में जो उद्देश्य लेके आत हो ओकर आशीर्वाद पाओ, ताकि अपन आगू बढ़ो। सबसे पहले हमर गांव के शीतला दाई हरे, जे हमन ला ननपन से आशीर्वाद देथे और हमर पढ़ाई लिखाई दुनिया सब परिवार आगे बढ़ाथे, ओकर आशीर्वाद से हरे। तो भाई मन ला बहुत बहुत धन्यवाद। हम सोनकर सर ला फिर से मैं धन्यवाद कहूँ, काबर कि ऐसन कहानी लेके आहो आप मन ह जनमानस में, और जनता ला कहूँ, दर्शकगण ला कहूँ कि आप मन कतको पिक्चर देखे हो मया प्रीत के, प्यार मोहब्बत के, आनी बानी के गाना के, जेला कई जन परिवार मन कथे कि अरे ऐसे ऐसे पिक्चर बने, परिवार से जाए के लायक नहीं है, देखे के लायक नहीं है, लेकिन ये पिक्चर ला आप घर परिवार, दाई ददा, पत्नी, बहिनी, भाई सब एक साथ बैठ के देख सकते हो और अपन घर में, अपन परिवार में, गांव में, शहर में सब जगह बगरा सकते हो। ऐसा पिक्चर बना है बहुत सुघर। आप मन आवो, आप मन के स्वागत है, जोहार है और हम झारा झारा नेवता देवत हैं। जी, तो संगवारी हो, आप मन के ज्यादा समय नहीं लाऊं, काबर कि दीदी है एक ठन सवाल में पूरा है बता दूंगा। बाकी एक बता दे, नहीं बता दे। बताओ दीदी, आप मन फिल्म के मुख्य संदेश ला तो दीदी बताइस हे, लेकिन गांव तक, मनखे मन तक प्रचार प्रसार ह सही मायने में पहुंचत हे कि नहीं पहुंचत हे? जोहार छत्तीसगढ़, जय शीतला मैया। संदेश ला दीदी आधा बताए हे, मोला ऐसे लगिस कि वाकई में छत्तीसगढ़िया मन अपन गांव के देवी देवता अउ घर के देवी देवता ला भुलावत जाथे, तेकर मन के मान गौन पहिली करना जरूरी हे। अउ जेन छत्तीसगढ़िया मन के अभी दुर्दशा हे, ओहा एकरेच सेती हे कि हमन अपन देवी देवता ला भुलावत जाथन। तो मैं आम छत्तीसगढ़िया मन ला निवेदन करत हौं, अपन घर के देवी देवता जेन अंधियारी खोली में हेवय, तेन ला पहिली पूजव, अउ अपन गांव के देवी देवता ला पहिली पूजव। गांव के देवी देवता ही हमर मन के रक्षा करइया हरे, उही मन ह हमर मन के मुख्य देवी देवता। जी दीदी, एक सवाल अउ हे, सनातन धर्म के फिल्म हे तो सरकार ला टैक्स फ्री करना चाहिए कि नहीं करना चाहिए? बिल्कुल करना चाहिए। छत्तीसगढ़िया मन एक तो धार्मिक पिक्चर बहुत कम बनाथे, मोर ख्याल से पहला पिक्चर हे धार्मिक, अउ अभी तो हमर भाजपा के सरकार सनातन के सरकार हे, त सरकार ला चाहिए कि ये पिक्चर ला टैक्स फ्री करना चाहिए। शिक्षा के उद्देश्य ये है कि गांव की शीतला माता के यहाँ पूजा करना है, हर जगह ला साफ सफाई करना है, और ना एकदम पूजते रहना है। भगवान के प्रति ना अपना आस्था कम नहीं करना। अच्छा, तो आप मन अपन समाज में लागू करहू? हाँ। पक्का? पक्का। अच्छा, पिक्चर के मायने अउ सीख अउ संदेश ला बताहू सर, काबर हमन यहाँ देखथन, बहुत झन मन मनोरंजन करे आथे, टाइम पास करे आथे, तो ये है एक आस्था धार्मिक वाला पिक्चर है। धार्मिक पिक्चर है, बहुत बढ़िया पिक्चर है। और मोर तो आंसू निकल गे देख के पिक्चर ला। अच्छा। बहुत बढ़िया पिक्चर है। मोर मतलब गांव के मतलब पुराने जो बीती बात है, मोला याद आ गे खुद पिक्चर ला देख के। तो फिर से लागू करहू आप मन? हाँ, हाँ। चलो ठीक, धन्यवाद सर। बताओ सर, का है? मैं कुछ नहीं बोलूं भाई, मैं पहली बार देखे ला आत हंव पिक्चर। अच्छा, बहुत झन मन टाइम पास करथे, मनोरंजन करथे, आप मन ठीक है देखे हो तो का सीखे बर मिलिस हे? कुछ अपन समाज में लागू करहू शिक्षा ला लेके, बतावा। देवता धामी ल मानना पड़ही भाई। देख, हमारे घर में, हमारे यहाँ तो देवता धामी से अच्छी है। तो हमन तो मान गन करते हैं। अच्छा, छत्तीसगढ़ी पिक्चर आप मन कै ठन देखे हो अभी तक? बहुत देखे। मैं तो बस वही देखे हूँ ये। अच्छा, माइक ला देवन सर होते। दो ही पिक्चर। कैसे लगथे छत्तीसगढ़ी फिल्म? अच्छा लगथे। अच्छा लगथे। हिंदी पिक्चर ला परिवार के साथ बैठ के तो नहीं देख सके, छत्तीसगढ़ी ला देख सकत हे? हाँ, देख सकथन। अच्छा, चलो ठीक है। कै झन ला बताहू शीतला मैया के बारे में? सब फ्रेंड हे सब, घर में घर वाले मन ला भी बताबो। जी भैया, बता गा। पिक्चर एक नंबर है भाई, गाना ल सुन के और पिक्चर मोर आंसू तीन बार रो डरे गाना मन में। अच्छा। पिक्चर ला देख। हाँ, तो चेहरा दिखाथे भैया, सच में तो रो डारे हो क्या? अच्छा। अभी भी आंसू छलकत। ऐसे का? जाने का, हाँ, पिक्चर एक नंबर है, माता रानी की कृपा है, बने रहा है। और हमारे दर्शक मन ला भी मैं कहा था, आओ देखे सब कोई मिल के माता रानी के पिक्चर ला, कैसे माता रानी के और जो अपना प्रकार होथे, वो चीज ला कैसे ठीक करथे शीतला माता है, वो हर कोई ला सुख समृद्धि देवे माता रानी है। सबके घर में हर चीज सब सही आए भाई, धन्यवाद। अच्छा, फिल्म के उद्देश्य का है सर? फिल्म के उद्देश्य ये है, जैसे अपन महतारी माया मारी आथे ना गांव बस्ती में, हाँ, हाँ। हैं, वो चीज में जो चीज ला हमन ला पूजना चाहिए, ओला हमन तो करथन, वही चीज ला पिक्चर में दर्शा गे हवय। अच्छा। और पिक्चर ला देख के दर्शक मन ह भी खुश रही, अच्छा रही, और वो चीज ला माता रानी के, अपन जो माता रानी मानथन ना, जैसे करथन, जो घरों में आ जाथे कुछ भी माता वाता, वो चीज ला माता रानी शीतला मंदिर में, गांव या शहर या कहीं भी हो, जाके माता रानी में नीम पत्ता के पेड़ में अर्पण करे और अपन घर द्वार या बगीचा में जहाँ भी हो, वहाँ नीम पेड़ की स्थापना करे। यही मैं छत्तीसगढ़िया मन ला आह्वान करत हूँ, आवा गुहार लगात हूँ, ये पिक्चर ला एक बार जरूर देखो और समझो पूरा। ये हमर छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ में जो बने हे संस्कृति वगैरह जो भी हवय, पूरा दर्शाए हे। मतलब संतोषी माँ जो पिक्चर बने हे हिंदी वाला, सेम वैसी आप मन ला अच्छा लगही शीतला मैया के। जोहार छत्तीसगढ़, जय छत्तीसगढ़ माता दी। जी। तो ये रहिस हे संगवारी हो, आज प्रभात टाकीज में संडे के दिन पूरा छत्तीसगढ़िया क्रांति सेना जो एक मीटिंग के तौर में रहिस हे और यहाँ पे प्रभात टाकीज में आइस, अपन मया प्यार ला दिस, बरसाइस और हमर छत्तीसगढ़ के जनता जनार्दन मन ला अपन संदेश दिस। आप मन के का कहना है, मोला कमेंट करके जरूर बताहू। तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में जुड़े रहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।